मुकेश मोहित ने अखिलेश करत रही रानी में मुकेश मोहित ने अखिलेश करत रही लूजर में तहरी कैसे लागल बा उजर लूजर में तहरी कैसे लागल बा उजर बोलता लूजर में तहरी कैसे लागल बा उजर। और जा तनी धो लेबे हो हम ना देखनी ना जो जल्दी मोह कतारी से।